आवगी रे आवगी। आवगी रे आवगी केन कच? केन कच? हा? अरे ये भजनेन आई छ। हा? एन काई मालम? नांगर हाकलेवाळे। हा? नांगर हाकलेवाळो कोनी? गोंधळी छ गोंधळी। हा, लोक टाळन गरास्या लावच। कशेन? गरास्या लावच गजी। या गरास्यार काई कमी पडच? काई आडी आम? गरास्या? अच्छा, बरोबर का? बोलो मग। गरास्यार काई पवित्र छ? येर दूध पवित्र, दूध निकळच काई येर? को बाबू, मन मालम छे। येर गोमतीर पवित्र छ काई, कोई गोमतीर पकडन छळकच काई? छळकिया। हा? हाव। ए गरास्या। हा, हा। मस्त रे। कई गरास्या चले गे मार हाते माईती, अब नांगर हाकल रे। हाव। हाव। हा? हा। कुडी केरो छी। काई केरो छी? कुडी। अन मन हळद लागच, तोन केदी हळद लागच? जे जेन छोड दिनो न वकीले लार लागो। उचित छेनी फांसी देवाळो। हाव। मग काई न्याव करेवा। हाव। पण फांसी हुकुम देवाळो वान छोड दिनो। हाव। पण पॉइंट तार कन छेनी। छेनी। पॉइंटेती मारेवाळो वकील छी तू। लडू छून तरी मग दिमागेती। हा। केस कसेन जाय तू, पिसा आवच नी। हा। हरकती मत लेस मग। हा? हा? तार सरी काई टांटरी कर मेलो छू बस। ये डोकरान हळद लागत कस। बाप रे। कशेन? कुंवार मळिये तो हळद लागिये, खरोच को तो। नी तो? Second hand. वनी छेनी, यानी छेनी। हाव। मर्द छ कजू। हा, हा, याडी मर्द। हाव। अरे ये। याडी। इलाई याडी। इला। मर्द छ कजू। हा। मर्द केन कच? केन कच? मर्द केन कच? केन कच? मर्द तो तीनच वात छ। हा, हा। वृक्षामध्ये पिंपळ मी आहे, पशुमध्ये घोडा मी आहे, हा, हा। मनुष्यामध्ये अर्जुन मी आहे। वा। जेन स्थान छेनी। ऊ मर्द। तू काई छी? ई तो बाई कळेनी, मन काई कळेनी। हा? बगर मुचेरो। हा। हा। हा वा। करतानी केर छ? तू कुडी केरो छी। वा। अन मन हळद लागी केरो छी। हा। तार कन काई कुडा छ काई? छेनी। काई छ तार कन? कुडी। मार कन काई छ? आत्मा। कुडी छ। हा वा। मार कन बी कुडी छ। हा, हा। तार कन बी? कुडी। मार कन आत्मा छ। तारी कन आत्मा छ। हळद आत्मान लागरी छ काई? तार कन काई आत्मी छ काई? हा? सारी लोक केरे यार कुडी छ रे पण सारी लोक यारी छ रे। सारी लोक केरे यार कुडी छ रे पण सारी यारी छ रे। सारी लोक केरे यार कुडी छ रे। पण सारी जगेर याडी छ रे। ई सारी जगेर याडी छ। ई करू कर कस। हा? स्मार्ट। तार नाक मुंडो कडेवाळी हाम छ, काटला कडेवाळी हाम छ। हा, हा। तेल लगान मसळेवाळी हाम छ। हा। कत ठसन कररो छे? स्मार्ट छ गजी। कतेर स्मार्ट छ? यार चोटी कतरू छो आज। कैची ला मेली छू मग, गाडी मेन मेली छू। भारतेर किंग फिंग काई छेनी आता। छेनी, महाराष्ट्रेर किंग छेनी, तार पिंग वजवू आज रात भरेम। चाबी मार हातेम छ। हा बा। फेराय। हा? हे? काई वजायचे? पिंग। हा? हा, मार साम देख ना, हाय करस कच। अहे? हे? हा? कतरीक टांडरी करीची आसाराम बापू तू? हे, हे। पिंजरेम बसाराचा दोन लेदान। हा, चिलटा कटायन लगाड मेलीस बाई छ ये। काय राव, तुम्ही धोतराच्या नादात भरपूर कमावलं। पण बाईच्या नादात साऱ्या लुगड्यात गमावलं। पण संगीता। देखणी कधी बाईच मारी। हा वा। फक्त मार सामुतीच रोता। हा वा, तार सामुतीच डेरो। उचा हात करो, मग पिसा दूध भलाई तमार मन इनाम दो। हा। एक भी हात करे नी उचा। हा। करो याडी होता फक्त। हा। जगदंबे सरी की जय। काई करे? करे नी कीची। तू काई वर काई बावडी गाडची काई? हा बा। कोण केरो छू करे नी करतानी? तमेन हेट पडे दुनी, म छूनी। ये झांसी राणी छ। हा, बाई छ। ये जगदंबा छ। एवढं नाव की मन कतरी मोठी मळगी। हा। पछ? बाई बाईन रेणू कछ। बाई। तो मनक्या मनक्यार जागे पर रेणू। हा, हा। मनक्या? बाई बाटी खाली जनाच खावचो होता। हा बा। नाहीतर खिचडी करन खावं लागत तमेन। हा बा। बाई बाटी खाली कोनी। ये अंगाडी चाकन देखच खारो छ की कोनी। ये एवढी देख। केवढी? कपास। अरे विटो खरावचा हम तमेन। हा, हा। तमार विटो हम खावचा काई? कोनी। करतानी केर छ। वा, वा, वा। सारी लोक केरे येन कुडी छ रे। पण सारी जगेर याडी छ रे। ई सारी जगेर याडी छ। हा। हळद लागी काई हातमान भावो। हळद फक्त कुडीन लागी, हा। आत्मान कोनी लागी। कोनी लागी। फुली मार दो ये पण। फुली कोनी, टोटल मारो। कशेर टोटल? करो टोटल आप। तू काई राजू छी काई? राजू कला खाले काजू न होजा बाजू। हैं? हैं? जमच काई, बाई छ ये हापसी लढाई करेवाळी। हैं? हैं, हैं। पछे? मस्त रे। तमेन भेट पडे तुझ काई म? हा, हा। एवढी तेजे बोल री छू कोण म? हा, हा, हा। ये धोळे सब कपडा रे। हा बा, धोळे सब कोनी। पंजाबी ड्रेस पेरन आयची। हो। हा? हा? ये ड्रेस भी बाई खोसली। हा, हा। करन वसो पेरन आयची। तुम्हार चकसन लटा परेन हात फेरच। काई करच लटा? यार लटा कतीच कामी आयेनी। नावी काई करच? लटा खतरनाकच, वकल डिबल्या जान फेकच गंजेर। लट्टा केर कामी? तमार। संगीता बाई। 600 रुपया छिटा। हा। सिंगल। भगोली। गट गट चा पीवच माई। आयेनी काई किंमत छे का आपल्या लटा? हा? छेनी? केसाला फुगे। ए, केसाले फुगे तरी दच। येर लटा ले जात कोरे कन आवडी आवडा डोळा काढच। येर लटा आवडा कावडा। हा, फुगा तरी देईनी येर लटा। हा? तरी लटा फेरायचे हात। हा बा। हा? हा? वा। कठण केर छ? हे, हे। येन सारी लोक दिया कुडी धरे। येन सारी लोक दिया कुडी वा, वा। हा? हा? येन आधार चायनी केरी। चायनी। ई एकलीच बाई चालरी। हा, हा। सारी लोक केरे येन कुडी छ रे। पण सारी जगेर याडी छ रे। ई सारी जगेर याडी छ, तार सरीक आत्मान माई गोक मेली छू। वा, वा। तू बार जर वियो, हा, तो तारो नामही पडेनी, तो काईच कामी छेनी। छेनी, छेनी। हा? 10-15 टांडरी करेवाळा केर भरोसे पर रोची तू? हा? केर भरोसे पर? केर भरोसे? फक्त बाईर भरोसे पर। हा, हा, ये। हा? वा। फक्त? एर भरोसे। बाईर भरोसे। वा। हा? हा। करतानी मस्त र। मस्त र। हा? हा। येन कुडी केरे छ। कुडी केरे छ। हळद तोन लागेनी। लागे। हळद कुडीन लागरी छ। लागरी छ। हा? हाव। वाया कुडीती वेरो छ। वेरो छ। हा? हा, हा। आत्मान बार काढन वाया कररेच काई? सेम करिए। हा? करतानी हमारो दिनेश भाऊ जाधव यूट्यूब चॅनल पुसद। ये हमार बापू यूट्यूब चॅनल, बापू TV YouTube channel. पुसद, ये हमारे भाई समुती 101 रुपया सप्रेम दे माय, धन्यवाद, धन्यवाद। वा। हा? हाव, बाई फक्त अतराच को कला, म साडी पेरन आईच, लाली लगान आईच कला। कत? हमार होटेन लाली लगारी तमे। कोण लाली लगावा काई आपण? हा? लाली लगाली तो कता? कता? हा। हावा। डायरेक्ट। हा? कता? रोडे पर। हाव, हम लाली फाली लगावानी। पण लाली लगाई तरी बाईनच खलच नी लाली। लाली बाईन खल। बाईनच। सुरमा बाईन खल। बाईन खल। मेकअप बाईन। येन दाढी मत करा तो छोरी पसंद करे नी। देसी भद्रेवाळा गोपाळ आहे करन कसे। हाव। हा। छोरा छोरी देखेन गो। गो। छोरा छोरी देखेन गो, छोरी देखेन गो तो वत कुण कुण रच? रच वत नानी, दादी खिडकी माई देख छोरा कसे को। हा। हा। खिडकी माईन देखरी। छोरा चार सिंगल ले मेलो। ले मेलो। पण चाच कोनी पीरो। कोण घरती जतान मेले ते का तो छोरा तोतरो रो बोलेस मत कलागो, तो छोरी पसंद कोनी करा कला। हा। हा। छोरा बोलेज नी। बोले नी। दादी नानी विचार करी येर माई काई काई खोट छ। छ कलागो। पण दोई वेन एकच वणा बोली। बोली। बेटा, हा। चा ठंडो वेगो, पीनी रे। आ दादी, हा। का तो राग रो तो नी, मुदो भर रो तो नी। हा? जना दादा का, फुतारन पी रे, फुतारन पी, फुतारन पी रे। हा? हा, जमच काई? जमेनी। अरे कोनी ना, काई गुरु बापू? हा? ला बापू, दा। आवा। सारी लोके। आवाज मत बोल। हा। हा? हा। मस्तर। हे। येन कुडी केरे छ। कुडी छ। आ तूच केरो छी कुडी ही नवरीन आत्मा, हा? नवरा। आत्मा कत छ? कत छ? माई छ। वा, वा। आत्मा केनी दिकारो छ काई? हा, मार सामू घणी देखरीच कलागू। कशेन देखा आम तार सारू? देखे नी आबा। आ काई मनक्या छेनी काई देखे ना? हा, आकी माकी देखे तो, आकी आव छ। आप देख रे कोण लो? आहा। हा। आप देखेर काम छेनी? छेनी, एकड़ा हानु जे कोनी। काई? एक छोरा ने एक छोरी हाटेली बेटे वेरे। हाटेले बेटे वेरे। हाव। महाराज श्री को छोरा। वा। अन छोरी। छोरी। अन वो आकी माकी देख रे, एकेमेकेर आकी माई। आंगेती कुर्सी नाक मेलेन बेटे वेरो हुडी आंगेती। एक डोकरा छत्री के मागीन वही आन बेटे वेरो। परेशान वेगो बिचारो। हा। वो हळद लागे वाळो डोकरा। हा। कुर्सी डोकरा न हळद लागे चुको। हा। जना। हा। ये दोई बेन एकमेके सामू देखन बात कर रे। कर रे। नी शीला। काई आकी छे तारी? तार आकी मन सारी जग दिखाव। वाह। नी शीला। काई आकी छे तारी? तार आकी मन सारी जग दिखाव। डोकरा उठो। उठो। नी रे। हा? पण येर आकीम सारी जग दिखारो छे। कालेन मार छत्री गमागी जकोण येर आकीम का कोण दकारी गेला तो? छत्री गमागीच लोकू। दिखावच के? डोकरा। दिखाय नी। छत्री धुंडन काढा गाडी। हा, काढा येर छत्री आज। हा? सुमार जगजी। हा, वा। छेपर नाक्या। हा। हा? ए, हे, तू छोड दे आज मत छू वर सामू। केर सामू? देख लू जे आज वर रात भरेम। हा, वा। हे? संगू। हे, हे। म तो बोल मेलो चुक लागो। हा, वा, मन मारो जीव लागे नी संगू तारे बिना। हा, वा। फांसी खान मरनी। मन काय लेणं देणं? हा, सरकार काढ मेलो चली। मत बेसर दीवानो पामणिया बावेरो। वेस र दीवानो पामणिया। बामणेरो बेटा बामणिया। बामणेरो बेटा बामणिया। वाह। तू खेलत ठाकरा मारा। आहा। ए, हा, हा। वाह, वाह। फेर मारो बाळ कोनी करी केरो। बोल, बोल। दादा गमाय रामजीरो सोरा। तू खेलत काकरा मारो। मारो। पण मारो पण। हा, हा। कोनी कोनी केरो। वाह। हा? हा। कत गमागो रमतीरो खुणखुणिया। बामणेरो बेटा बामणिया। हा। हा। कुडी केरो छी। कुडी। अन मन हळद लागी केरो छी। शेन छोड द कला कोण माती प्रेम कर कला। हा वो। हा। प्रेम करच गई वो। हा, हा। तार सरीक वर लार लार फररेस। वाह। हा। हा। प्रेम करेवाळा। हा। प्रेमेरा अर्थ कळच काई? कळच काई? प्रेम कतरा अक्षरेर छ? कतरा? हा? हा। अढाई अक्षरेरो प्रेम छ। प्रेम छ। पोथी सब पढ़ी पढ़ी पंडित हुआ ना कोय। ढाई अक्षरे प्रेम का पढ़े सो पंडित होय। हा वो। वाह। यती प्रेम कर। हा। कळच। हा वा। हा। प्रेम केन कछ? हा, हा, प्रेम किदी। हा? हा। प्रेम कुण किदो? हा, हा। प्रेम किदी राधा काळे किसनाती। तोन मन प्रेम कळो जनाती। खरो मंथन वाच दोई जणाती। जागो कनावन लाई मनाती। वरदादी प्रेम किदी तारे नानाती। हा? प्रेम किदी राधा काळे किसनाती, आपण हानू केरे छान, वर दादी, वर। वर दादी प्रेम किदी तार नानाती। याडी मरे। मारो तो माथोच कोन चालरो। का? वर दादी मार नाना। येर नाना नाम रामसंग र। ठीक रे याडी। सॅमसंग मोबाईल ले मेलो तो। कसे ना? ओ डोकरीन मिस कॉल मारे। याडी। हा? मिस कॉल मारे। हा बा। वा। पछ? हा। डोकरीन मिस कॉल मारे। वा, मस्त रे बाई। शनिवारा सारा वेदन डोकरीती बोल। हा, हा। का? का हा? कोण झुत्यार बोले देनी? पण यार अर्थ कळच काई? हा, हा। अर्थ सांभळ मेलेच होता। वा। हा? हा? हा। येर अर्थ? काई? सांभळ मेलेच हो। सांभळ मेलेच। डोकरीन डोकरा कोण छ? डोकरीन डोकरा मस्त र, कोण र मग? मस्त र म्हणजे? हा। हा? हा, हा। डोकरीन डोकरा कोण र? कोण र? डोकरी डोकरारो एक मन र, पण वो दोई भाई ना बेना छ र। वा, वा। डोकरी डोकरारो एक मन र, पण वो दोई ये डोकरी डोकरा कोण र? तार नाना अन वर दादी। ये दोई भाई भेन र। वा। हा। प्रेम किदी मार नाना। हा। वर दादी मार नाना। हा वा। प्रेम किदी। अनु फोड़न के देलू वर भाई भेन र करतानी। अच्छा। वा। आप का लागो? हा। भजन वेवाळ छेनी। का? भजनेर माई काहीतरी वचकरण कोनी आम्हाला? हा, हा, धिंगाणो वेवाळ। धिंगाणो। हा, तबा मंद्र मंद्र तपरोज क लागो। हा। पण तपायवाळी हम छा। शेकेवाळी बी हम छा, कुकरन तपायचं जगून हमार हातेम छ। तोन काई मालम खिचडी रांधू छा? हे? हा? बाटी नाकेरो मालम मन। बाई मन, भिया जर मरगो तो बाई घरेन टिपन टापन रकाडच। रकाडच, रकाडच। हा? वळण लगावच बालबच्यान। बालबच्यान वळण लगाव, शाळा शिकाव। घरेन टिपन टापन रकाड। हंगोळी कराव। कराव। पण बाई मरगी तो? 3 दन वे देनी। हा बा। ना, हा, लग्गा लगाव। लग्गा। ए मामा। हा? टोपीवाळो मामा। हा बा। छ के एकादी वावडी? कसे? कसे ना? मार सारू कोनी, बालबच्चा सारू केरो छू। हा बा। हा? मळच काई नी कच, कई बाई करलूच कच। काई मळेनी। मळेनी। रोणू लागच वर सारू। कुमारे छिचापरेन कोनी देरे, यंदच काई? हा व। भेसी चरायवाळे। हा। भेसी चरायवाळो छु। वा। हा। वर कुण कता मन मालम फक्त। काय हो? हा, हा। मन मालम छ नी, तू जज छी, म वकील छु। हा व। पॉइंट तोडेवाळ वकील म। तू छी बाई। हा। मन वतरा तारा तरा आय नी। वन मालम छ फाशी। फक्त ठोका मारेवाळ। वन मालम छ फाशीर हुकुम दच करन। हा व। करन तोन छोड दिनो, वकीले लार लागो। हा? हे। नी संगू। हे, हे, विटिया, विटिया की झलक क लागो, सबसे अलग। अलग फलक काई छे? अलग छे नी। विटिया रुक्मिणार धाकेती आंग जान बेटो वेरो। बेटो वेरो। लार बेटो वेरो तो रुक्मिणा आंग चली गई। हे, विटिया। विटू, तार वजावू रात भरेम सिटू। अब करतानी मास्तर। हे, हे। एन बाई कछ। बाई कछ, आपणे टीटी आवगो छ अब। वेगो कोनी चालू, चालेल। हा? डर लागत बाप, तू आवगो तो आता। हा? हा, हा। एन बाई कछ। बाई कछे ना। नारी नारी मत को यारो, नारी है रतन की खान। है। जिस नारी से पैदा हुए। थावरिया प्रहलाद वसराम। थावरिया प्रहलाद वसराम कोनी। ध्रुव प्रहलाद हनुमान। वही याडी कंदी आयच नी काय, वो उचेत पडेच काय? येंदूर खाय पिये फरक छ नी। हा। कोई धूड मांगे, कोई कोल्या मांगे ये। वा। कोई घासलेट मांगे, हानू घर सळगाय ना। ये घासलेटे माई रोची। तांडो फुगेवाळो। हा। नाद करे रोचे, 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 नाद करे रोचे। नाद करायचं नाही रे पाहुणं. नाद करायचा नाही. नाद करायचा नाही. वा. काई पिंजरेम जान बेटे छ। बाई। हा? हवा। बाईर नांदेती। हा, बाई कच वना। डोर लागत वर नामेर छ कच। केरो? ए। हा? हाव। ईज वन खारो छु। खाय दनी पचब छुनी रात भर। डोर लावर नामेर छ। हा, हा। हा? वा। जोडवा? वरो नामेर। वर नामेर। केरो तो नी आबाल, म सांभळी छूं। फुकट खाऊच सारी हुंडा लेलेन लायच नी हो। सात वणा फरोन छोरी घरी। हा? करोच को छोरी जा, छोरा घर देखेन को छोरा आवच। छोरी जा, छोरा जा। सात वणा फरची। हा बा। साखरपुडा वेगो। हा। अल्लादी मामार नंबर लेलाची। हा बा। ससरेरो। ससरे। मामा। हा? खाल देख बाटे। खाल देख। काई कर रे छो पछ? काई कोनी, बेटे वेरे छा। हा? वेगो चा पाणी? वेगो, वेगो। मार मामी कद गी? आताच भांडा घसरी छ। दोन्ही बज मामी कन। इले, जमाई फोन आज बोल। सासूची नी बाबा। चलो गो सासू कन। सासू कन फोन चलो गो। हा। सासू नरमे भाषाती बोलो। बोले जमाई मस्त वलका वलकान बोले सासू। मामी। हा? खाल देख बाटे। खाल दे। निंदाण वेगो। वेगो। काई कर रे छो पछ? काई कोनी, भांडा घसरे छा खापी। पिंट्या कद गो? आताच बेटो वेरो। दोन्ही नरसे पिंट्या कन। इला रे भोकणो, तार भेनोई फोन आज बोल। ई काय भोकणोच काय? हा? हा। पिंट्या कन चलो गो। नरमो गार बोलत पी साळेती। साळेती नरमो गार बोलत। हा, हा। काई बस पिंट्या? हा। ऊ भिकारी जांगेरो। हा। मोर घरेन टट्टी। तरी B hi five. हाय फाय बोल रो। वा। काई बस पिंट्या? हा। काई चालू छ? मस्त चालू छ भेनोई। काई कस तार कॉलेज? मस्त छ भेनोई। कतराक टक्का पडे? 75 पडे भेनोई। म काई तार भेनोई छु का? आब नवीन नंबर आय म्हणजे मार भेनोई छी नी। हा। हा? हा। दनी बस तार भेनोई का? चलो गो भेने कन। भेनेती अतरा नरम बोलसु। बोलच। काई करेची पछ तू? काई कोनी, बेठी बेरी छु। बाटी खालदी काई? खालदी। काई वेगो, अतरा नरम का बोलरीची? काई कोनी, मातो दुखरोच। गोळी दे मेलू काई? काई मोबाईल माईन घालीची काई? हा? हा? करतानी केर मस्त रेन चले जावा। हाव। हा? जमेनी। हा? वा। जमेनी। ए, हे। हा? वा। येन कुडी कछ। कुडी कछ ना। जत देखू वत मार जत देखू वत मारे सोबत। चला रीचू पकड हात। चला रीचू पकड हात। हा। हा? वा। जत देखू वत मारे सोबत। चला रीचू पकड हात। जेन अर्धांगिनी कछ। हा, हा। हा? वा। ई ढेर कुडी छ। कुडी छ। पण जमणो भाग मनक्यारो छ। वा, वा। अन डावो भाग बाईरो छ। बाईरो छ। वा। हा? हा। जना छोरी फेरा फरी। ए, हे। जना छोरी फेरा फरी। फेरा फरी। वा। हो टाइमेन कियू। हा, हा। करतानी मारो शंकर लक्ष्मण चव्हाण, पारुबाई शंकर चव्हाण, कृष्ण शंकर चव्हाण। हा। आज कृष्णा चव्हाण, सम्राट कृष्णा चव्हाण, अर्चना कृष्णा चव्हाण, ए चव्हाण परिवार समिती, ए डोकरीर पोती पोत, बेटा बोडी, एंदूर तर्फे चालू विषय पे 101 रुपया सप्रेम भेट देवाय। धन्यवाद, धन्यवाद। और साथ ही साथ बरोबर वाचेस बाई। रामा दगडू राठोड नाईक। तमार चव्हाण आता स्टेज बेटो है रोज। बरोबर वाचेस। ए हमारे बापू समिती 101 रुपया सप्रेम भेट देवाय। धन्यवाद। तू कचबरनी व्यावर काई मासी बेटा भाईची काई तू? और साथ ही साथ अंकुश लक्ष्मण चव्हाण, ए दादारो सुपुत्र, ई काई बार एंदूर तर्फे 101 रुपया सप्रेम भेट देवाय। धन्यवाद, धन्यवाद। हा? और साथ ही साथ हमारो सुभाष भाई प्रभु चव्हाण, ये हमारे भाई समिती 101 रुपया सप्रेम भेट देवाय। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। हा? समज काई? ए पोवरारी जगदंबा। ए भगतेन साई। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।